सरमद मुंहिंजी इज़त कंदो। सरमद हिकिड़ो सुलझणो ऐं बाअदब नौजवान हो। वाह वाह वाह। हा, हू सभिनी जी इज़त कंदो, मौसीकार जी, शाइर जी, प्रोडक्शन वारे जी, जेके हुनखे प्रमोट कंदा हुआ। उन में इहा हिकिड़ी शइ हुई जंहिंजे करे सभिनी हुन सां रूह सां कमु कयो, मोहबती माण्हू। मोहबती माण्हू। हा बिल्कुलु आहे। त उन जूं कंपोज़िशन मां कंदो हुउसि, इहा सभिनी खे ख़बर आहे। पंहिंजा ॾिसी मेल हुली वयूं हेल ॻाल्हियूं हर कंहिं ॻोठ वाह में, वाह वाह। या जेके ॿियूं तव्हांखे कंपोज़िशन ॿुधायमि, इहा मुंहिंजी कोशिशि आहे। ऐं इहे आलाप कॾहिं कॾहिं अंदरि मां गुज़रंदा हुआ, निकिरंदा हुआ, जॾहिं उहा कैफ़ियत थी वेंदी हुई। मां को मौसीकार न आहियां, को मां राग जो घणो ॼाणू बि न आहियां, पर कुदरती जेका बि थोरी घणी ॾात मिलियल आहे उन में मां ईअं चवंदुसि त कंपोज़िशन मुंहिंजी पंहिंजी थिंकिंग आहे, मुमकिन आहे ग़लति हुजां, त ख़ान साहब जेके बाजे जे सुरनि मां धुन कढनि था, उहा बि धुन हूंदी आहे, हा हा सही ॻाल्हि आहे। पर हिकिड़ियूं धुनियूं जेके रूह मां निकिरनि, वाह साईं वाह। रूह मां जिगर चीरे निकिरनि, वाह साईं वाह। कैफ़ियत हूंदी आहे माण्हूअ जी, ऐं उहे आलाप निकिरंदा आहिनि। वाह वाह वाह। त जॾहिं असां भोॻींदा आहियूं, जॾहिं असां अज़ियतुनि में हूंदा आहियूं, या जॾहिं ख़ुशीअ जे माहौल में हूंदा आहियूं, जहिड़ो माहौल हूंदो आहे, जहिड़ी कैफ़ियत हूंदी आहे, ओड़ा आलाप निकिरंदा आहिनि ऐं पोइ धुन ठहंदी आहे। जिंदाबाद। मां चवंदुसि धुन बाजे जे सुरनि मां जेका निकिरे थी उहा भले हुजे, पर हिकिड़ी जेका आहे उहा दिलि जे सुरनि मां निकिरंदी आहे, उहा बि धुन हूंदी आहे। ऐं मां उहे कंपोज़िशन कहिड़ो हुन सॼाए ओ साजन, कहिड़ो नाम सॼाए, कहिड़ो नाम सॼाए ओ साजन, कहिड़ो नाम सॼाए। दुनिया जा सब सुहिणा नाला वो पोइ पाराया ओ साजन, कहिड़ो नाम सॼाए, कहिड़ो नाम सॼाए ओ साजन, कहिड़ो नाम सॼाए। तुंहिंजी हिकु तस्वीर बणाए, सोचन में कुल सूंह समाए। तुंहिंजी हिकु तस्वीर बणाए, सोचन में कुल सूंह समाए। पंहिंजनि थधड़नि साहनि में पियो वो सारींदो आहियां ओ साजन, कहिड़ो नाम सॼाए, कहिड़ो नाम सॼाए ओ साजन, कहिड़ो नाम सॼाए। को साज़ नथो घुरिजे गीतनि खे संदम ज़ाहिद, ए सिंध तो लाइ मां ॻाईंदुसि तूफ़ान सां ॻोल्हे। घणा शाइर अदीब आर्टिस्ट पंहिंजो आर्टिस्टिक नालो ॿियो हूंदो आहे उन्हनि जो, रखंदा आहिनि, रखंदा आहिनि, जेके निकनेम चइबो आहे। सो जीअं शेख अयाज़ आहे त उनजो नालो आहे मुबारक अली। अच्छा। उस्ताद बुखारी आहे त उनजो नालो आहे अहमद शाह। त इन तरीक़े सां घटि माण्हुनि खे ख़बर हूंदी त मुंहिंजो नालो बि हाकिम अली आहे। वाह साईं वाह। हाकिम अली आहे ऐं ज़ाहिद शेख मुंहिंजी ज़ात आहे, ज़ाहिद मुंहिंजो तख़ल्लुस आहे। ऐं ज़ाहिद जे बारे में तव्हांखे मां ॿुधायां त जॾहिं मूं ज़ाहिद तख़ल्लुस रखियो पिए त क़ौमी इनक़लाबी हवाले सां शेख अयाज़ जी शाइरीअ खां मुतासिर हुआसीं। ज़ाहिर आहे हिकिड़ो वॾो नालो हो शेख अयाज़ जो। त मूं हिकिड़ो तसवुरु कयो त शेख अयाज़ ज़े ते ख़तमु थिए थो। हा वाह। त मूं सोचियो ज़े खां शुरूआति कजे, ज़ाहिद शेख, जिते अयाज़ ख़तमु थिए थो उतां शुरूआति कजे। पोइ इहो इतफ़ाक़ थियो जो मुंहिंजा गीत मार्केट में आया, ॻाइजी विया, माण्हुनि ॿुधा, उन्हनि उनखे मोट ॾिनी। ऐं पोइ मां तव्हांखे हिकिड़ो वाक़ियो ॿुधायां त उन्हनि ॾींहंनि में मां लाड़काणे वियो हुउसि, हिकिड़ो प्रोग्राम हो डॉक्टरनि जो। त उते हिकिड़े नौजवान मूंखां पुछियो, साईं तव्हांजे वालिद साहिब जी तबियत कीअं आहे? मूं चयो साईं मुंहिंजो वालिद साहिबु त कॾो गुज़ारे वियो। चई छो साईं तव्हां शेख अयाज़ तव्हांजो वालिद न आहे छा? मूं चयो दा उहो मुंहिंजो वालिद कोन्हे, ज़रूरु न आहे त मां इनक़लाबी शाइरी कयां थो त शेख अयाज़ मुंहिंजो वालिद हुजे। त उनजो रिज़ल्ट मूंखे इहो मिलियो त अयाज़ जंहिंखां मुतासिर थी मूं इनक़लाबी गीत लिखिया हुआ।
माण्हू मूंखे हुनजो पुटु पिया सम्झनि, यानी मूंखे उहा मञता मिली वई त न इनकलाबी रस्तो जेको मूं वरितो उन ताईं कंहिं हद ताईं मां ऐं इन में तव्हांखे मूं किथे पंहिंजी चाह ठाही। किथे न किथे ख़्यालु बि ईंदो हूंदो त यार मां सही रस्ते ते हलां थो पियो। ॿियो वाक़ियो इहो थियो, तव्हांखे ॻाल्हि मां ॻाल्हि निकिरे थी तमामु ॿुधायां। बहितरीनु साईं हा। रसूल बख्श पलीजो साहिबु मूंखे शेख हयाज़ सां मिलायो। फता मलक जी जाइ ते हिकिड़ी कचहरी रखियल हुई जिते तक़रीबन घणा जेके आहिनि से सीनियर शाइर वेठा हुआ। फता मलक साहिबु ख़ुदि सुठो शाइर बि हो ऐं बल्कि अञा आहे मुंहिंजे ख़्याल मां हुनखे ज़िंदगी ॾिए त। सो उते शेख हयाज़ बि आयल हो। मूंखे उहे लफ़्ज़ अञा ताईं यादि आहिनि जेके मां तव्हां सां शेयर करणु चाहियां थो त पलीअ साहिबु शेख हयाज़ खे चयो त शेख हयाज़ तूं शेख हयाज़ आं पर मूं वटि बि हिकिड़ो शेख अथई उनखे ॿुध। वाह शेख हयाज़ चयो कहिड़ो चई ज़ाहिद शेख ज़ाहिद शेख हा। ऐं उनखे ॿुध। त मुंहिंजे लाइ इहो एज़ाज़ हो त जंहिंखां मुतासिर शेख हयाज़ खां इनकलाबी रंग जे हवाले सां। अच्छा तव्हां जेको मुतासिर थियो आहे शेख इनकलाबी रंग जेको इनकलाबी जेको रंग आहे, क़ौमी अवामी तबक़ाती जेका शाइरी हुई वाह उन हवाले सां जेको अयाज़ जो जेको पासो हो उहो मूंखे ॾाढो वणंदो हो। ऐं उन में अयाज़ इहो चयो त मूं ॿुधो आहे ज़ाहिद खे, उन्हनि ॾींहंनि में सरमंद मूंखे ॻाए चुको हो। वाह पर सरमंद इहो त तव्हां सां ॾाढो बहितरीनु साथ रहियो ऐं तव्हां त हर एल्बम में गॾु। सरबत मूंखे ॻाए चुको ऐं अयाज़ चयो त हूअ नेठि त अचणी आहे रत छाण जे होलियुनि में का मौज त मचणी आहे महिराण जे छोलियुनि में। तमामु ज़बरदस्त इन जो इहो लिखियलु जेको आहे सो गीत आहे, ॿुधो आहे मूं। ऐं उते फता मलक चयो त हीउ नौजवान आहे हिनखे मतां इहा ख़बर न हुजे त रज़मिया शाइरी छा थींदी आहे। ऐं मूंखे फता मलक चयो त इहा रज़मिया शाइरी तो लिखी आहे, रज़मिया शाइरी। उनखे मूं चयो मूंखे ख़बर आहे त रज़मिया शाइरी छा थींदी आहे फता साहिबु, जेका जंग जे मैदान में लिखी वञे उहा रज़मिया शाइरी हूंदी। वाह माना ही हिकिड़ी सिंफ़ आहे मतिलबु आहे। उहा त हूअ नेठि त अचणी आहे रत छाण जे होलियुनि में का मौज त मचणी आहे महिराण जे छोलियुनि में। वाह इहो जंग जो मैदान आहे, को साज़ नथो घुरिजे गीतनि खे संदम ज़ाहिद हे सिंध तो लाइ मां ॻाईंदुसि तूफ़ान सां ॻोल्हियुनि में। वाह ज़िंदाबाद साईं। मुंहिंजे लाइ ख़ुशनसीबी हुई त उन महफ़िल में हिननि मूं तरन्नुम में ॻायो पियो। मूंखे मौसीक़ीअ सां चाह आई, मां ॻाईंदो आहियां, धुनियूं ठाहींदो आहियां, कंपोज़ कंदो आहियां। ॻाइण सां मुंहिंजो नंढपण खां जॾहिं खां होश संभालियो अथमि तॾहिं खां इश्क़ आहे, ॻाईंदो आहियां। त मूं पंहिंजी शाइरी तरन्नुम में ॻाई पे। उन महफ़िल में शेख हयाज़ हिकिड़ो बि शेर न ॿुधायो ऐं सभिनी रुॻो मुंहिंजी शाइरी ॿुधी पे। वाह ऐं उन्हनि जेको मूंखे दाद ॾिनो उहो मुंहिंजे लाइ अॼु ताईं एज़ाज़ आहे। सभु सीनियर माण्हू वेठा हुआ। ते हुजो सुखिया हुजो असांजी दुआ इहा असांजी दुआ इहा। कॾहिं कॾहिं मिली वञो कॾहिं कॾहिं मिली वञो दर्द जी दवा इहा दर्द जी दवा इहा। जिते हुजो सुखिया हुजो असांजी दुआ इहा असांजी दुआ इहा। दरनि जे ओट मां कॾहिं दरनि जे गिलखड़नि मंझां, दरनि जे ओट मां कॾहिं दरनि जे गिलखड़नि मंझां ॾिसो बिथा लिखो बिथा। ॾिसो बिथा लिखो बिथा अजीब अदा इहा अजीब अदा इहा। जिते हुजो सुखिया हुजो असांजी दुआ इहा असांजी दुआ इहा। हिकिड़े माण्हू मूंखे चयो अथई तव्हांखे ख़बर आहे वफ़ा किथे न रही आहे, वफ़ा तलाश न कर, इहा मुंहिंजी धुन आहे। मूं चयो साईं बरकत अली फ़ोन कयूं था उहो तोखे ॿुधाईं थो त कंहिंजी धुन आहे। हिकिड़ो ग़ज़ल हो जेको बरकत अली ॻायो हो। बरकत ग़ुलाम अली साहिबु, यानी ग़ुलाम अली जेको असांजो वॾो ग़ज़ल गायक आहे उनजो शागिर्दु आहे। ऐं सिंध में तमामु ग़ज़ल जे हवाले सां जेकॾहिं मां चवंदुसि को गायक आहे त बरकत अली आहे। मुंहिंजो आइडियल आहे, मूंखे पसंदि आहे।
मां उनखे पसंदि कंदो आहियां, मुंहिंजो दोस्त आहे, पर सुठो ॻाए थो। उनखे मूं हिकिड़ो ग़ज़ल ॾिनो हो जेको हुन रेडियो ते ॻायो हो, उहो धुन मुंहिंजी कंपोज़ हुई। पोइ उहो मुंहिंजे ई ग़ज़ल जी धुन वरी हुन निसार बज़मी जे ग़ज़ल खे ॾेई छॾी। निसार बज़मी जो ग़ज़ल ॾाढो मशहूरु थियो, वफ़ा किथे न रही आहे, वफ़ा तलाश न कर, वाह। ऐं मूंखे हैरत इहा ॻाल्हि थी त बरकत अली साहब जो ॾुख बि आहे त हुन हिकिड़े आवाज़ टीवी जे प्रोग्राम में चयो त इहा धुन ज़ाहिद शेख जी कंपोज़ आहे। बेदिल बेकस जे मेले ते मां वेठो हुउसि त मुंहिंजे साम्हूं चए पियो ज़ाहिद शेख जी कंपोज़ आहे। पोइ सिर्फ़ु पंहिंजे भाउ खे प्रोमोट करण जे लाइ इन जो इहो चयो त मूंखे ॾाढो ॾुख थियो त माण्हू ॻाल्हि जेका करे उन ते क़ाइमु रहे। ऐं हुन चयो त यार कूड़ न ॻाल्हाइणु खपे, मां सच थो ॻाल्हायां त ज़ाहिद शेख जी कंपोज़िशन आहे। पोइ बरकत अली छो फिरी वियो, इहा ॻाल्हि मां बरकत अली ताईं पहुचाइणु चाहियां थो जंहिंजो ॾुख बि आहे। ऐं उनजे भाउ हाणे ताज़ो मुंहिंजी कंपोज़िशन ॻाई आहे, जेका कंपोज़िशन खे ॿिए गीत सां टच थिए थी, उहो ओरिजिनल माना नई सफ़ा न आहे, टच थिए थी, छो त धुनूं बिल्कुलु नई धुन ठाहिणु उहो हिकिड़ो कॾहिं कॾहिं हिकिड़ी क्रिएट थींदी आहे। बाक़ी न त साॻे राग मां जेतिरियूं धुनियूं ठाहियो था उनजी टचिंग थोरी मिलंदी आहे पाण में। हा, सो बहरहाल ऐं कंपोज़िशन कंदो आहियां, मूंखे अलाह साईं ॾात ॾिनी आहे। जहिड़ो हाल आहे मुंहिंजूं खोड़ सारियूं कंपनियूं आहिनि, ओ कातिल बदिलो वठंदासीं, ऐं खोड़ सारियूं जेके ॿियूं कंपोज़िशन्स आहिनि मुंहिंजूं जेके मूंखे यादि नथियूं अचनि। असां हुजूं न हुजूं छल अव्हां खे यादि हुजूं, जिते हुजो सुखिया हुजो असांजी इहा दुआ इहा, कहिड़ो नाव सॾियां ओ साजन कहिड़ो नाव सॾियां, बालक बालक हारीअ जो ही बालक बालक पोरत जो, ओ कातिल बदिलो वठंदासीं। सभु कंपोज़िशन्स मुंहिंजियूं आहिनि। मुंहिंजी पंहिंजी महिनत आहे जेका उहा ॿुधाईंदे मूंखे उहो कोन थो थिए। मां फ़र्ज़ु आहे त ॿुधायां दोस्तनि खे, छो त अॼुकल्ह माण्हू चवंदा त इहा धुन मुंहिंजी आहे, ऐं मूंसां ईअं थियो आहे। हिकिड़े माण्हू मूंखे चयो अथई तव्हांखे ख़बर आहे वफ़ा किथे न रही आहे, वफ़ा तलाश न कर, इहा मुंहिंजी धुन आहे। मूं चयो साईं बरकत अली फ़ोन कयूं था, उहो तोखे ॿुधाईंदो त कंहिंजी धुन आहे। माण्हू इहो ज़ुल्म था कनि, माना चोर असांजे हिन में दुनिया में ॾाढा आहिनि। अलाह ख़ैरु करे सभिनी जो।